हलिमय् कोरोना भाइरसया बय्बय् जुया वयाच्वंबलय् अर्थात् थनिं खुला जःखः च्वयातःगु थ्व बाखनं छगू जुम ज्याझ्वलय् न्यंमिपिन्त प्रभावित यायेत सफल जूगु खः। थौं व हे बाखं ब्वनेत्यना। बाखंया नां खः कोरोनां दय्कूम्ह शहीद। च्वमि श्री लक्ष्मी श्रेष्ठ, लाइडन, the Netherland. बाखं थथे दु। गपाय्सकं गरखेसि च्वंगु लु थ्व। जःलाखःलात फुक्क छम्ह छम्ह यायां गबलें न्ह्यःने च्वंम्ह एम्बुलेन्सं ब्वाकल, गबलें नापं च्वंम्ह अस्पतालय् मन्त धाःगु न्यनेमाल। म्हिगः चान्हय् हाकनं छम्ह एम्बुलेन्सं काः वल, सकलें मृत्युया म्हुतुइ दुहां वनेत झ्वःछुनाच्वंपिं थें का। अय्नं गबलें सुयागु पाः वइ सुनानं धाये फयाच्वंगु मदु। स्वस्वःथाय् झिजांमिजां दं, च्वनाथाय् तक्क च्वना मजू, न्ह्याथाय् च्वंसां उसिमुसिं धाः। थज्याःबलय् मात्र झी याकःचा छेँय् च्वनाः ज्या यानाच्वने माःगु जूसा गुलि जक म्ह पिइसे च्वंक च्वनेमाल जुइ। तँइ अय्‌लाः यानाः बिदाय् च्वनाच्वंगु इलय् लानाः यक्व जिल, नत्रसा गथे जक यानाः न्हि छायेगु जिं। मचा छम्ह नं ठ्याक्क इलय् दत, ज्या यायां म्हाइपुल कि मचायात न्वाकाःसां दिपाः काये दत। लकडाउनया हुनिं तःन्हु न्ह्यःनिसें छेँय् च्वनाः अनलाइन ज्या यानाच्वंम्ह इरिक झ्यालं पिने स्वयाः नुगलय् खँ वाय्‌काच्वन। मचा न्वाकूगु सः न्ह्यःनेसं ताये दुथें च्वनाः लिफः स्वल। धात्थें कलाःम्ह मचा ज्वनाः लुखाय् दनाच्वंगु खनाः वं न्यन, छाय्, छु जुल? दुहां मवासे छाय् लुखाय् दनाच्वनागु? जि ज्यां झासुं लनाच्वनागु खः, दुहां वा। म्हाल, आः वये मखुत। बरु हान्चांनिसें झी थःथः क्वथाय् द्यने मज्यूल धकाः सल्लाह याः वइगु, कलाःम्हं लिसः बिल। छाय्, जितः नं कोरोना थिल जुइ धकाः शंका वन ला? इरिकं न्यन। अथे ला मखु, तर पसः जुइगु, उखें थुखें वनीगु दक्व छं यानाच्वंगु जुयाः छेँय् दुने नं झी भचा तापाक च्वने धकाः। ज्यू, ई बियाकथं सुरक्षाया निंतिं सां च्वने नं माल। छंगु अज्याःगु मनसुवा खःसा अथे हे या। निम्ह निगू क्वथाय् बायाः द्यंसां मनू बाय्‌के मति खं ला धकाः व वास्याक्क न्यन। मनुखं निम्हय्‌सियां निखे स्वल कि ला बर्बाद हे जुइ नि, मखु ला? भाःतयात ल्वय्‌क लिसः बियाः एलेना खुरुक्क क्वहां वन। थौं वया बहनिसिया नयेगु दय्‌केगु पाः। ग्वाहालि कायेत भाःतम्ह पिया मच्वंसे मचा द्यनेवं इलय् नयेगु दय्‌कल। निम्ह टेबलया निगू कुनय् च्वंगु मेचय् फ्यतुत। साः मसाःया खँ, कोरोना व थ्व मदय्‌क यंकाच्वंगु खँ ल्हानाः दुःखं कःपिं थें च्वनाः नये सिधय्‌कल। थःगु प्लेट गिलास ल्ह्वनाः सिल्थाय् जक तल। मचा ख्वयाहःगु सलं एलेनायात क्वथापाखे सालाः यंकल। इरिकं सकतां सुचुकुचु याये क्वचाय्‌कल। उफ, मनू खनाः मनूत ग्यानाः मानव गुण त्वःता जुइमाःगु। लँय् वंसा सुनानं ध्वदुकः वइ धकाः ग्यायेमाःगु। न्ह्यःनेसं खंसां न्वंति धकाः फहिलाः वनेमाःगु। कोभिड-19ं नं गपाय्‌सकं ग्यानापुक संसार त्वपुयाहःगु। गबलें म्हगसय् म्हंके मनंकथं गज्याःगु जक ई वःगु थ्व। मानव मात्रयात सितुपातु वंक ख्यानाः धमाधम यंकाच्वंगु दु। म्वानाच्वनीगु नं छु हे रस दु धकाः। आः छकः पतिकं म्ह चिक्क चिंक मिंक सासः ल्हानाच्वनेमाःगु दु। नुगलय् खँ स्वतुमतु स्वयेकुं बहनी मचायात यायेमाःगु सकतां ज्या सिधय्‌कल वया। म्ह मफुत, मनूत धाःगु न्यँन्यं थः हे मफइ थें च्वना वये धुंकूगुलिं टिभी समाचार नं उलि मस्वये धुंकल इमिसं। फोन वःसा ल्ह्वने ग्याः, सुयां मभिं खँ न्यनेमाली धकाः, तर मेसेन्जरं थःथिति सकलें लिसें न्हिं न्हिं खँ ब्याकाच्वनी इमि। आःतक बल्लाना च्वंसां छुं याः जुइ म्वाःसां झाःझाः पतिकं लुमना वइपिं 90 दँ पुले धुंकूपिं अजा अजिपिं, 60 दँ पुले धुंकूपिं मांबौपिं, कका काकीपिं, सुं छुं जूसा छु यायेगु धइगु तःधंगु चिन्तां इमि निम्हय्‌सियां नुगः स्वतुमतु स्वः। चीनया वुहानय् द्वलंद्वः मनूत म्ह मफुत, स्वद्वलं नं मयाक सित धाःगु बुखँ न्यनाः नं छुं मखुथें ताय्‌का जूपिं खः इपिं। तर वुहानय् न्ह्याइपुक बिडम्बना यानाः लिहां वःपिं निम्ह प्यम्हेस्यां थःपिन्सं मसीक क्वबिया वःगु कोभिड-19या भाइरस बुलुं वइतं थ्वइतं पुंकाः सकभनं भाइरस न्यना वंसेंलि सकलें थारा न्हुया जुइमाल। थौं थुलि जुइ धकाः सुनां छु स्यू? न्ह्यागु जूसां सह यानाच्वनेमाल। अस्पताल पतिकं डाक्टरत मगात, निर्वृत्ति भरण कयाः याउँक छेँय् च्वनाः जीवन हनाच्वंपिं बुराबुरीत न्ह्याःपिं हाकनं ग्वाहालिकथं ज्या याः वन। इमर्जेन्सी कल वःसा बिदा कयाच्वनागु धकाः जि नं छेँय् च्वने जी मखुत। उखुन्हु तिनि पासा छम्ह कोरोनाया बिरामी बिचाः यायां थः नं बिरामी जुल। सह याये थाकुयाः सकसितं बाइ बाइ धाधां मृत्यु वरण यानावन। ज्याय् वनेमाला, जितः नं छुं जूसा। मचायात दुरु त्वंकाच्वंम्ह एलेनाया उगुं थुगुं खँ लुमनाः मनय् भ्वखाय् ब्वयावल। दुरु त्वंत्वं मचा द्यन। थः नं बाथरुमय् वनाः द्यने न्ह्यः यायेमाःगु कर्मत याः वन। खय्‌त ला मचाबुइ लच्छि न्ह्यःनिसें मचा निला दय्‌काः तक वइत मचाबु बिदा नियमकथं बिल। मचा कर्पिन्त त्वःता जुइ मयःगुलिं डाक्टर जूसां बेतलेबी बिदा कयाः ढुक्कं छेँय् च्वनाः मचा बिचाः यानाच्वंगु खः। आः ला मचा 7 ला दइन, मवंसे मगात धकाः सःता हल धाःसा छु याये? सुका स्वःथें मनय् खँ स्वय्‌काः थःगु वा च्वलाच्वंम्हय्‌सिया अचानक मोबाइलया घन्टी न्यात। मोबाइलं पिदंगु सलं मचां न्ह्यलं चाय्‌की धकाः तिजक बाथरुमया खापा तित। नम्बर स्वल, अस्पतालया हे खः। थःगु मोबाइल जूसां ल्ह्वने ग्यात वया तिर्र तिर्र मदिक्क घन्टी न्याना तुं च्वन। थःगु इज्जतया लागि सां ल्ह्वनेत करं क्यन वयात। छुं खँ न्यनेत जक याःगु खः ला धकाः फोन ल्ह्वन, खँ ल्हात। इमर्जेन्सी केसत यक्व दु, डाक्टरत मगात, याकनं वयेमाल धकाः अस्पतालय् सःता हल। थःगु स्वयाः बिरामीतय् ज्यान तःधं भाःपिया जुइमाःगु डाक्टरतय् धर्म। अस्पताल वनेत व तयार जुल। भाःतयात मचा स्वयेगु जिम्मा बिल। मचा दंसा त्वंकेत फ्रिजय् गाक्क थःगु दुरु न्ह्यानाः तयातःगु नं क्यन। ग्यारेजं मोटर लिकाल। भाःतयात बाइ बाइ यानाः वं अस्पतालपाखे मोटर ब्वाकल। रमझम गनं मदु, बन्दाबन्दी। सुनसानगु लँय् एम्बुलेन्सया ट्वाँय् ट्वाँय् व निगः प्यंगः स्वास्थ्य कार्यकर्तातय् मोटरया जक सः। मोटर ब्वाका वनाच्वंम्ह एलेनया mask, PPE, swab test, PCR test, RDT test, paracetamol, अक्सिजनया अभाव आदि दक्व खँ सासः पतिकं वइगु मनय् इरुथिरु जुयाच्वन। अस्पताल थ्यन। जीवनय् गबलें मखं थें लुखांनिसें पालत ग्वयाः बिरामीत झ्वः झ्वः तयातःगु खनाः छकः ला व झस्कय् जुल। अय्नं थःम्हं थःत क्वःछित सम्बन्धित क्वथाय् वन। थः सुरक्षित जुइत माःकथं PPE लिसें वसतं पुनाः उघ्रिमय् कोभिड युनिटपाखे थःगु पलाः न्ह्याकल। मदिक्क मुस्कयाः सासः ल्हाये थाकुयाच्वंपिं बिरामीत छसिंनिसें स्वयाः यंकल। चा छाना वंलिसे गुलिं बिरामीत तःचिया वल। बुराबुरापिं जक मखु, ल्यासे ल्याय्म्हत नं ग्वाः ग्वाः। बिचाः यानाः सना जुजुं सकसियां त्यानुइ यंकल, तर व्यक्त याये फयाच्वंगु सुनां मदु। इमि बुराबुरी ल्यासे ल्याय्म्ह सकलें ल्वगित म्वाकेमाःगु दु। सुइतं इमि स्याना छ्वये मयः। बिरामीतय्त सासः ल्हायेत अक्सिजन यक्व मालाच्वंगु दु। तसकं सासः ल्हाये थाकुया वंपिन्त कोभिड इन्टेन्सिभ केयर युनिटपाखे ल्ह्यये मालाच्वंगु दु। भेन्टिलेटर नं तये मालाच्वंगु दु, तर बेड, अक्सिजन नाप भेन्टिलेटर मगानाः इपिं इतःमितः कं सकलें उखें थुखें ब्वाँय् जुयाच्वंगु दु। छम्ह अक्सिजन बियातःम्ह बुरायात अक्सिजनं बांलाक ज्या मयाः थें च्वनाः एलेना व वइ मेपिं स्वम्ह पासापिं भेन्टिलेटर तयेमाःगु सल्लाह यानाच्वन। तर भेन्टिलेटर धाःसा दुगु मखु, नापसं मेम्ह ल्याय्म्ह बिरामी सें सें मिनाः सासः हःपंका हल, तर अक्सिजन दुगु मखु। वइत अक्सिजन बी मफुत धाःसा छु जुइ धाये मफु धकाः एलेनाया पासां न्हातिका खिउँकल। भेन्टिलेटर मगाःगु, अक्सिजन मगाःगु सकतां खँ ताय्काच्वंम्ह बुरां ल्हाय् भाय् यानाः इमित न्ह्यःने सःतल। बुरां थःत तयातःगु अक्सिजन लिकयाः ल्याय्म्हम्ह बिरामीत तयाबि धकाः धाल। थःत छुं नं म्वाःल धइगु पहलं वं खँ ल्हात। वइ खँ न्यनाः इमिसं छन्त सासः ल्हाये थाकुया वयाच्वंगुलिं भेन्टिलेटर तयेमाल धयां झन धाःगु खँ पूवंके मलाःनि, तर हानं लिसा कयाः बुरां इनाप यात। जि याकनं अन्धकारय् दुसुना वनेत्यनाम्ह बी निभाः, व जिगु नापं च्वंम्ह ल्याय्म्हम्ह बुलुं लुया वयाच्वंगु लु निभाः। जि म्वानाच्वंसां छुं याये फइ मखुत, तर वं देश, समाज व सकसितं यक्व ज्या याइतिनि। छिमित अक्सिजन नं मगानाच्वंगु दु, उकिं जितः तय्कातःगु अक्सिजन वइत तयाः म्वाकि धकाः वं धाल। मफु मफु वं थःगु न्हासय् दुस्वयातःगु अक्सिजनया पाइप थःम्हं हे लिकयाः लिक्क च्वंम्ह नर्सयात ज्वंकल। अक्सिजन व ल्याय्म्हयात तयाबि धकाः वं इसारा यात। बुरां थःम्हं हे थःगु पाइप लिकयाः ल्हातं ज्वनेवं नर्सं तुरुन्त छ्यलातःगु पाइप अक्सिजन सिलिन्डरं लिकात। उकी मेगु स्टरलाइजर यानातःगु न्हूगु पाइप स्वात। अले बुरां इच्छा याः थें वं अक्सिजनया पाइप नापसं च्वंम्ह सासः ल्हाये थाकुयाः फुं फुं वंकाच्वंम्ह ल्याय्म्हया न्हासय् स्वानाबिल। भतिचा लिपा ल्याय्म्हं अःपुक सासः ल्हाना हल। वया चकना वःगु ख्वाः स्वस्वं बुराया ख्वालय् लय्ताय् भय ब्यूगु यचुक सी दत। पलख मजायेवं बुरां भचा ततःसकं हःपंक सासः ल्हाःगु ताये दत। म्हुतुं छुं धायेत्यंगु थें च्वं वं, तर व निशब्द जुयावन। न्ह्यःने दनाच्वंपिं डाक्टर व नर्सत सकलें किंकर्तव्यविमूढ, सकलें वाताहां। च्यानाच्वंगु मत सीत्यकाः छकः झलक्क थिना वःगु थें जुयावंम्ह व बुराप्रति इमिगु मिखाय् श्रद्धाया ख्वबि बाः वल। एलेनाया म्हुतुं मचाय्क पिजुल, कोरोनां दय्कूम्ह शहीद। बाखं क्वचाल।